अरे हे भगवान हो, राम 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 भोर भइल। हाँ, मुर्गा बोल देले बा कब कर। अरे राम हो राम, बड़ी काम बा खेतन में, गेहूं में पानी चलावे के बा। एगो लइका बा का जन जागल बा कि नाही जगावे के पड़ी एहू के। अरे उठ रे बाबू, सवेर भइले। आओ निकल ए बाबू, घर में से निकल, उजियार हो गइल बा हो हमार लबऊ। तनी आगी तापल जाई, उनहट बहतात आगी होगी बा कि नाही बा, तनी तापे दई हमार बाबू। का ए भैया ठीक बाटे में आगी बा, कब कर आइल बड़ो? यही जाइए यही जाइल हो हम सब आई के बान। अच्छा बात बताव, सुकौआ नहीं बोल तब बस गए। हाँ यही जा अच्छा ठीक बात। बहुत मोर मैदान फैलाई तनी खैनी ओइनी ओहो काका का है बाबू? का हाल चाल बा? अरे बढ़िया बे बाबू, अपन ने बतावो। हां बढ़िया बा काका। अरे बड़ा पुरानिया हो गइला ये मर्द। अरे का कहल जाइए बाबू, उम्र है भागा ता तेजी से हां अपने। सही बात बा। औरी कह कैसे ऊपर आइला हो? ए काका का हो? आइनी मैदान होखे तन तो ना एक बिरा सुरती सुरती? हां सुरती लेबो? हां ए बाबू सुरती तो कल हंसना झिया कोरा गइल जान आई पवली। सुरती नहीं बा? नहीं है बाबू, अपने लगवा होखे त तनी बना हमनियो लगवा नहीं बा मर्द। अतना है दा चल फेर केहू तारे भूसुकत घास कत किनबे करब सुर। ए काका काहे बाबू? कहां तो लइकावा बा ये मर्द? अरे गाड़ी मारल लइकवा का हां सुतल बा बहिले हेतना पोरसा भर दिन आइले बाबू। ये मर्द भाई लोग सुतल बा। बहिले सुतल बा। ए मर्द सब ढिलवाही तू हरम बा। अरे का सब करी? ढिलवाही तू हरम बा। तो का करी हे बाबू? ओके तू बोलबा नहीं, ओके साजबा नहीं, तो लइका दोपहर ले सुती हो जा। अरे देखे के बाबू। घर लइका सुतल बा ना। हमरे डटल ही बोलले ना, ससुरा एतनी पहले सुतल बा त का करी हे लाठी से मारी ओके। मारबा नहीं तो सुधारी। अरे उठले रे लाड़ उठाता तो बतिया बताड़ा मर्द। एक कदम से बोले वाला सुतले का बन कीर्तन गा के आइली रात में सुतल नहीं बनी। रात के तर बोलता ए तनिया देबू हो। हां तो फिर चटमा कटवा दो ये लाई के बाजार लगल बना। अपने जब रहला तो बहुत कुछ करत रहला, हमके जानते नहीं बनी। हां बहुत इथी दिखाओ तो नहीं नाटक देखा तो तोर सामने अब हम कुछ कहन तो कहन कोई बोली मत उनके। अरे का हल्ला हाँ। करता रे समझा दो निकल ले उनके। कि नहीं निकल हां लेते? चश्मा ओ दो हल्ला करता रहे का हमर बुराई बोल का है? अबे नहीं लिए 12 बजे कीर्तन गा के लिए भाई भइल बड़ा हल्ला कल बड़ा देख बाबू। का हो काका तोर समझ नहीं अपने का कइल हमको मालूम नहीं बैठे। हाँ, देखबो। आओ देखबो ए का भाई? ओही तरह मेरा को लगा तू तल जाला हो। तू नहीं सुतत रहला का? हां तो आओ देखबो तू हाउ देखो आता। अरे मार के लाठी ए। से बारा फाड़। तो समझ लियो समझ लियो उल्टा कहब अब हम कुछ उल्टा कह देब अब कुछ। भाई उल्टा बोलबो है लाठिया ए। हम घूरे से। ए काका सुना मर्द जाए तो लइका ह बोल देला तो लइका का करबो मरबा खाओ। हां बूढ़ गुण ओ रहन द लइका है मर्द। तू हम लइका साथ लइका बनल बा। तू चाचा समझावन के चल सा रुकर मर्द तू ना तू हाउ के नहीं बोले चाहे मर्द ए तो सुत्ता जाला रे भइल बा। यार रुक लगे सुत्ता जाला तो तनी निकल जाला त मुंहवा धो लियल जाला रे बुरबक तू नहीं कुछ लग तोर मुंह पे का लगल बा जे ना जाने कुहो जान जाए घोड़ा तू झूठो लगे तने अनवा देबो देखी देखी ओ ये मर्द ठीक है कहता लोग। ए बाबू हां है तो खतरा। ए मर्द सुना ना अरे मर्द लइका हारो ना तो तुहारो हम पाही लगा के छोड़ो। हां ई कहीं जान लू। अरे तो का पतो है घर में बैठे तू छुप गया हराम है तो अरे बाबू हां बात ये जो कहने कहो काका घरवा में का जाता का घरवा में जाता के शर्म तो उधर ही में जा घर में पतो है बा
घर में पतो ही भाई घुसी हाथ चला ना नहीं ए मर्द जाएगा मुझे नहीं पर बापवे ना छोड़ा बाप बाप तो घर में पतो ही बातियो मन जाएगा अरे मदद तो हर बापे न हम हो मारा तला बाबा घर में पतो ही घुस अरे का अगर पतो ही जाए चलना हां काका अब साफ सुनी लो हां अब यह रहा है घर में हां अब हम जाता नहीं हां कहां जाइबो सड़क पर चल जाए बूढ़ पुरानिया भैया का करबो सड़किया जा नहीं अब हमके जाए ना बाबू हम मार के मारा ताना